त जय जोहार संगवारी हो, मैं अभी बैठे हूँ संगवारी हो, अभी अपन किचन में, हमर किचन हरे संगवारी हो, यहाँ देख सकत हो आप मन, हमर भाई है, देख सकत हो मोबाइल कचकत हे, अउ का का वीडियो देखत हे, पूरा आवाज आत होही आप मन ला मोर वीडियो में। हमर माँ ह अभी खाना बनात हे संगवारी हो, ये देख सकत हो, ये दे भिंडी साग हे, रांधत हे अभी, आप मन ला पास से दिखात में है। ये देख सकत हो, भिंडी सब्जी रांधत हे चूल्हा में। अउ ये तरफ ना सिगड़ी में अभी पटवा भाजी उसनत हवे, ये देख सकत हो आप मन ह। ये सिगड़ी भी जला हे अउ चूल्हा भी जला हे संगवारी हो। हमर घर आज दो ठो जलत हे, दोनों सिगड़ी अउ चूल्हा ह। अउ गैस में चाय बनिस हे अउ दाल बनत हे ओमे। देख सकत हो संगवारी हो, ये देख सकत हो, एक हमर दीवार के कलर चेंज दिखत होही आप मन ला, काबर के ये दीवार में पूरा सीहल चक चुके हे। संगवारी हो, अभी गणेश चतुर्थी चलत हे, त अभी आरती होत हे, त हमर भाई देख सकत हो, हमर वीडियो बना नहीं धरे। अउ देख सकत हो हमर घर के बिल्ली रानी ला, ये क्या कर रही है पता नहीं, देख सकत हो। अरे बच्चा। तो संगवारी हो, मैं अभी रोज कॉलेज जात हूँ, तो संगवारी हो, अभी वीडियो नहीं आ पाए, डेली वीडियो यूट्यूब पर नहीं आ पाए संगवारी हो, काबर कि मोला एको कन टाइम नहीं मिले, आत हूँ त फिर काम बुता करत हूँ, त वीडियो बनाए के टाइम ही नहीं मिले, त मैं ह बना ही नहीं पाऊँ। अभी मोर रूम के व्यवस्था ला आप मन ला दिखात हूँ, एकदम पूरा बिखरे हुए आप मन ला दिखत होही। ये देख सकत हो, पूरा ना कपड़ा लत्ता, बैग वगैरह सब पड़े हुए हे नीचे में। ये देख सकत हो, पूरा रूम में बिखरे हुए हे संगवारी हो, काबर कि मोला एको कन टाइम नहीं मिले एला व्यवस्थित करे बर। त मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में।